I love you Salman. Always love you too. भात खाला रे? सब कोई खाला? चल, चुपे चुपे तो बहुत होला। आज हमीन करवारी I love you कह के बताओ कैसन कही रहीस और आपको जवाब भी देना होगा। पहला सवाल तो पूछ के मैं भुलाई गेलो। सबसे पहले प्रपोज कौन किया था, ये भी तो जानना जरूरी है ना? क्या बात है, तो बताएंगे ना आज। चलिए, हो जाना। इनको पूछिए। तो भाभी जी, आपसे पूछते हैं, कौन किया था पहले? प्रपोज तो हम ही किए थे। क्या बात है, लेडीज फर्स्ट इसको कहते हैं। भाभी जी तो कह रहे हैं हम बोले और थे। 2012 में किए थे। क्या बात है, तो एक बार जोरदार ताली होना चाहिए। बड़ी कंजू साहब फिरी फिरी कर खाए लेला, लेकिन ताली तो नहीं बजा था। का करक पड़ी अब? बोल के होते। का चीज? कैसन प्रपोज कर? अच्छा चल, एखन ले बस मान ले कि तोहे कह है नी? काहे कि पहले से कर तो तोर इज्जत के सवाल है नहीं चल गई। चल, पहले तोके बोले होई। ए गुलाब फूले के। ऐसे ही। घुटना के जी, अच्छा से दीजिएगा कि कल परसों रोज डे भी आने वाला है ना, तो आज ही दे दीजिए। अच्छा, पार हो गया, कोई बात नहीं। यस, आज अच्छा दिन है, प्रपोज डे है और साथ में है ना ये। प्रपोज डे रे भाई, 2-3 साल पहले मुर्ग ध्यान देवत रही, आप का करिए? हो गेलक इस जगह से तो चल, शुरू करना चाहिए मस्त वाला घुटना के। I love you Salman. Always love you too. सभी को पता है, नितेश जी जहां भी जाते हैं पूरा मस्ती करते हैं और उनके दिल से यही आवाज निकलती है, वही जो आवाज निकलेला, जेकर मस्ती जिंदा है, जेकर मस्ती जिंदा है ओकर हस्ती जिंदा है, वरना आदमी जबरदस्ती जिंदा है। ओकर जिंदा जागता मिसाल नितेश कच्छप जी है। और सभी से गुजारिश, बार बार नितेश जी रिक्वेस्ट कर रहे हैं कि कलाकार के अलावा सभी नीचे आएंगे, क्योंकि सभी नितेश के परिवार हैं और आप लोग काफी समझदार हैं ना। चलिए, पूनम जी और सुमन गाड़ी जी। और जिनको गाना था उसको तो हम बुलाए नहीं। हमारी बहू, शायद सब कोई इनसे दो शब्द सुनना चाहते हैं। इनके लिए एक बार जोरदार ताली होनी चाहिए, जोरदार। नितेश बाबू, आ जाइए आप। कमलेश दा शायद चाह रहे हैं, बड़े भैया, आप दो शब्द कहेंगे। आज का दिन बहुत महत्वपूर्ण दिन है और ऐतिहासिक दिन है और पवित्र दिन है। आज ना सिर्फ झारखंड कर, बल्कि गोवा, केरल, बेंगलोर, मुंबई, आसाम, झारखंड, बंगाल, झारखंड का तमाम राज्य कर हीरो, आइडल और हम बहुत ऐसा कार्यक्रम में जाही, कलाकार बनकर शादी ब्याह में हम जाही, लेकिन नितेश कच्छप कर शादी में जा आए के ई महसूस होला कि नितेश कच्छप हीरो है, हीरो है और भारत का हीरो, ना सिर्फ झारखंड कर, बल्कि भारत कर हीरो है। ये नितेश कच्छप करीब कमा है। हम बहुत बहुत धन्यवाद देव चाहिला इकर माए के और इकर बाप के, जे नितेश कच्छप जैसन बेटा के जन्म दे हैं। इनकर माए कर पैर में नतमस्तक होके प्रणाम करीला, इकर बाप कर पैर में नतमस्तक होके प्रणाम करीला। इकर संघर्ष के हम बहुत करीब से जानिला और हम कभी नहीं जान रही, कभी नहीं सोच रही कि नितेश कच्छप इतना बड़का कलाकार बन सकेला। लेकिन नितेश कच्छप कर मेहनत, संघर्ष न सिर्फ ओवरिया कर मान सम्मान के बढ़ाते, बल्कि झारखंड नहीं, पूरे भारत देश कर नागपुरी संस्कृति कर मान और सम्मान के बढ़ाते नितेश कच्छप हमर छोटा भाई। हम इकर बहुत बहुत आभार है, बहुत बहुत धन्यवाद है। रौरे मन जानिला कि हमेशा कमलेश राम झारखंडी संस्कृति ले मरेला मिटेला और इकर बढ़ाए के आगे बढ़ाएला, लेकिन आज ऐसा आदमी कर शादी में आही जे झारखंड कर माटी ले, माटी के में झारखंड कर कादो, दोन कर कादो के दोन में कादो में जो देखिला हमें, दोन में कादो से के पनीर समझेला, दोन कर कादो के पनीर समझेला और झारखंड का माटी के अपन मान और सम्मान समझेला और एक से बढ़कर एक गाना निकाल के झारखंड कर मान और सम्मान के बढ़ाते देश में। हम नितेश कच्छप का शादी में आही, हम बहुत बहुत दोनों के बहुत शुभकामना देवती, बधाई देवती। रौरे मन दोनों बहुत अच्छा से रहू, आगे बहुत अच्छा आगे बढ़ू और इसी प्रकार से नितेश भाई रोरे काम करते रहो। बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया, धन्यवाद। अरे कौन भाई है कहीं बहुत तेज ये बार बार कहते हैं, शॉर्ट बोले, शॉर्ट बोले, ये बहुत अच्छा भाई है। और चलो दो शब्द, क्या कि बहुत सारा मेहमान आए हैं, दो शब्द अपने बट से। नितेश कर मैडम कर का नाम है जाना ला तोरे का नाम है के अलग अलग सब नाम बता दो तोरे, ढेरे मैडम ना नहीं नितेश कर एगो नाम बतावा, नाम ही नहीं सुना थे नहीं। लेकिन जे भी है हमारे घर कर बहू है, ये दो शब्द बोलने तो बहुत अच्छा लगे। एक बार जोरदार ताली बाजे चाहिए प्यार से, दे दो शब्द। सबसे पहले सबको धन्यवाद जो आप लोग यहाँ पे आए, इतना सारा प्यार आशीर्वाद दिए और सबको मेरे तरफ से झारखंडी जोहार है। और सबको यहाँ पे एंजॉय कीजिए, कोई एक दूसरे से लड़ाई झगड़ा नहीं करेगा, सब बस आपस में एक दूसरे से प्यार बांटिए, बस। धन्यवाद। मतलब नितेश बाबू जितना मीठा गाना गाए ना, उतने मीठा आवाज है नहीं, सकले ताली नहीं बजावा तोरे, क्या बात है। तो चलो अंतिम में आपने कर हमरे कर प्यारा भाई दो शब्द कमे तो बहुत बेस लागी नितेश बाबू। भात खाला रे, सबको या खाला, बस इतने प्यार दुलार और का कहबो तो आई तो बोले के नहीं पारत है। आपने मन के बहुत धन्यवाद, अपने मन आला नाचला डेगला, अपन भाई के इतना प्यार देला, हम बहुत शुक्रगुजार ही। और आजकल हमरे कर कलाकार मंडली कर जितना भी गणमान्य महान कलाकार गण मन आए रहे हमारे यहाँ, एखन भी आए मौजूद। सब कलाकार मन के तहे दिल से धन्यवाद और क्षमा भी मांगे के चाहब, क्योंकि हम तो स्टेज में रही, अपने मन के कोनो चीज़ में कमी होलक, कोनो चीज़ में दिक्कत होलक तो हम तो नहीं रही, उकर लागिन पहले से क्षमा मांगा थी, माफ करबा हमरे कर जितना भी महानतम कलाकार गण मनाए रहे। अपने मन के बहुत धन्यवाद, शुक्रिया, जोहार। तो चलो तोरे कर बीच में सुमन जी और पूनम जी। सबके पूछे ले कैसन लागत है जोड़ी, आज बताओ कैसन लागत है कर जोड़ी? मुर्ग बेस लागत है नहीं? तो नितेश जी को और हमारी भाभी जो है श्यामा जी, उनको भी शादी की ढेर सारी बधाई हो हमारे पूरे ग्रुप की ओर से। और हामिन के तो I love you बुलवाए रहे, मोर जब गुलाब फूल तो नखे लेकिन नकली वाला है तो मैं इकरे से बुलवामू सोचे तो हो जाए ना। चल चुपे चुपे तो बहुत होला, आज हामिन करवारी I love you कह के बताओ कैसन कही रहीस, और आपको जवाब भी देना होगा। पहला सवाल तो पूछ के मैं भुलाई गेलो। सबसे पहले प्रपोज कौन किया था ये भी तो जानना जरूरी है ना। क्या बात है, तो बताएंगे ना। चलिए हो जाना। इनको पूछिए। तो भाभी जी आपसे पूछते हैं, कौन किया था पहले? प्रपोज तो हम ही किए थे। क्या बात है, लेडीज फर्स्ट इसको कहते हैं। भाभी जी तो कह रहे हैं हम बोले और थे। 2012 में किए थे। क्या बात है, तो एक बार जोरदार ताली होना चाहिए। बड़ी कंजू साहब फिरी फिरी कर खाए लेला लेकिन ताली तो नहीं बजा था। क्या करक पड़ी अब? बोल के होते का चीज? कैसन प्रपोज कर। अच्छा चल एखन ले बस माइन ले कि तोहे कह है नहीं, काहे कि पहले से कर तो तोर इज्जत के सवाल है नहीं, चल गए चल पहले तोके बोले कोई। ए गुलाब फूले के ऐसे ही घुटना के जी अच्छा से दीजिएगा कि कल परसों रोज डे भी आने वाला है ना, तो आज ही दे दीजिए। अच्छा पार हो गया, कोई बात नहीं। यस आज अच्छा दिन है, प्रपोज डे है और साथ में है ना। प्रपोज डे रे भाई, 2-3 साल पहले मुर्ग ध्यान देवत रही, आप का करिए हो गेलक इस जगह से। तो चल शुरू करना चाहिए मस्त वाला घुटना के। I love you, Sama. Always love you too. और ये गीत जो होगा हमारी श्यामा भाभी जी के लिए है ना। चलिए नीरज बाबू।